हेलो संगवारी हो, स्वागत है मोर छोटे से न्यू व्लॉग में। संगवारी हो, आप मन देख सकत हो, अभी बाइक जो है मोर टीवीएस स्पोर्ट खड़े हुए है, आप मन देख सकत हो। तेला संगवारी हो, मैं हा बहुत ही अच्छा से पोंछबो, गीला कपड़ा से पोंछबो। काबर अगर सूखा कपड़ा से हम एला साफ करबो त जो पेंट है ओमा स्क्रैच आ सकथे। त हम संगवारी हो एला गीला कपड़ा से जो भी है धूल धक्कड़ कचरा वगैरह ओला हम हा कपड़ा से पोंछबो अच्छा से, गीला कपड़ा करके सब तरफ ला अच्छा से रेंगाबो। ओकर बाद वही कपड़ा अच्छा से निचो के एक बार अउ साफ करना, फिर सूखा कपड़ा से ओला एक बार अउ अच्छे से पूरा क्लीन करना, तब जाके बाइक जो है चमकदार और अच्छा दिखी, साफ और क्लीन दिखी। तो संगवारी हो, मैं बाइक ला साफ करे बर जात हूँ, तो आप मन व्लॉग में बने रहो। अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगी तो एक लाइक और चैनल सब्सक्राइब करू और अपन दीपक भाई ला सपोर्ट करू, ठीक है संगवारी हो। और अभी अभी मैं बाइक ला ले हूँ, तो आप मन ला आने वाले अउ समय में कुछ दिन के बाद आप मन ला बताहूँ कि कौन तारीख ले हूँ मैं बाइक ला और काबर ले हूँ, कैसे ले हूँ, का स्थिति होइस हे, तेकर वजह से मैं बाइक ला ले हूँ। आप मन ला सब चीज़ पूरा डिटेल आप मन ला आगे के व्लॉग में बताया जाही, तो आप मन व्लॉग में बने रहो। फिलहाल तो संगवारी हो, अभी मैं बाइक ला साफ करे बर जात हूँ, ठीक है संगवारी हो, तो आप मन व्लॉग में बने रहो। ये हरे गीला कपड़ा, मैं गीला कर रहे हैं, तो थोड़ी पानी ले लेना, ज़्यादा गीला नहीं करना, सॉफ्ट है कपड़ा। संगवारी हो, अब बाइक जो है पूरा अच्छा तरीका से पोछा गे हे, जानबे तो एक तरीका से धोवा भी गे हे। तो आप मन ला दिखात हँव संगवारी हो, ये कैसे क्लीन दिखत हे, आप मन देख सकत हो, दे मस्त साफ दिखत हवय। तो आप मन कमेंट करके बताओ संगवारी हो कि मोर बाइक ह कैसे हे, और आप मन ला ये वीडियो अच्छा लगिस होही तो एक लाइक और चैनल ला सब्सक्राइब करहू। तो आप मन ला इतने शॉर्ट वीडियो देखना है तो आप मन मोर चैनल सब्सक्राइब कर लो, और आप मन ला संगवारी हो नेक्स्ट व्लॉग में मिलबो, तब तक के लिए बाय।